पाचवीरो कार्यक्रम छ। कुलं पवित्रं जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन। बंजारा समाजेर माई ए धरती पर अनेक अनेक प्रकारे देवरूपी संत जन्मेन आये, भगवाने श्री लोक जन्मेन आये, रामकृष्ण याच जगी आले, अवघेची कार्य करुनी गेले। तर आपणेन बी मनख्यारो जन्म प्राप्त होयो छ मेरे सज्जनो। सुसंगती घडे करता, सुसंस्कृत विचार प्राप्त वे करता याडी बापेर संस्कार आछे लागच। आणि वसे ए धरती पर जन्मेन आये वे म्हणून जन्म देवाळी माता कशे प्रकारे ती जन्म दिनी। जर आजेरे युगेर माई जर वशे प्रकारे ती मनख्या नीती धर्म लेताणी चालो, तो ही धरती सुद्धा स्वर्गेरो सुंदर स्वरूप धारण करली असो ए ठिकाणी शास्त्रकार कच। रामेसरीक भेट चाहे, कौशल्या सरीकी माता धरती माता, स्वर्गेरो रूप लिहे रा। वा, वा। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे। रामेसरीक भेट चाहे। बोल, बोल। कौशल्या सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिहे। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे। रामेसरीको बेटा चाहे, ओन जन्म देवाळ याडी कौशल्या सरीकी माता चाहे, अशी माता आणि अशे पुत्रेन जन्म देर बादेम ई धरती माता स्वर्गेरो सुंदर स्वरूप धारण करली मेरे सज्जनो। हो, ओरे करता माता आणि पितार संस्कार आछे लागच, अशे भगवाने श्री मूर्ती जन्मेन आवच। तो ईज कोनी, हनुमाने सरीक भक्त चाहे। वाह भाई वाह, वाह। अंजनी सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। सेवालाले सरीक संत चाहे। बाबा। धर्मणी सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। हनुमाने सरीको भक्त चाहे, जन्म देवाळ याडी अंजनी सरीकी माता चाहे, जन धरती माता स्वर्गेरो सुंदर स्वरूप धारण करली हे। सेवालाले सरीको संत चाहे, धर्मणी सरीकी माता चाहे, जन धरती माता स्वर्गेरो सुंदर स्वरूप धारण करली हे। पण तमारे पोटी पुत्र संतान आछे निर्माण वे करता तमारे संस्कार आछे चाहे की जसो धर्मणी याडी एक सेवालाल संतेन जन्म दिनी। हो, ईज कोनी, कृष्णे सरीक भेट चाहे। देवकी सरीकी माता धरती माता। स्वर्गेरो रूप लिहे रा। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। ज्ञानेश्वरे सरीक योगी चाहे। बाबा। रुक्मिणा सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। नायक सरीक भेट चाहे। पुनी याडी सरीकी माता धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। धरती माता स्वर्गेरो रूप लिहे रा। पछ कृष्ण सरीको बेटा चाहे, जन्म देवाळ याडी देवकी सरीकी माता चाहे, जना धरती माता स्वर्गेरो रूप धारण लिये। ज्ञानेश्वरे सरीको योगी चाहे, जन्म देवाळी याडी रुक्मिणा सरीकी माता चाहे। हो, वसंतराव नायके सरीको बेटा चाहे, जन्म देवाळी याडी हुनी याडी सरीकी माता चाहे। जना धरती माता स्वर्गेरो सुंदर स्वरूप धारण कर लिये। हो, न तो याडी हुलू पुलू न बाप किलू मिलू। दोईरे पेट पिला जन्मो वांदरेरो पिलू। कोनी काई? हो। कारण याडी बापेर संस्कार आछे, कारण असे वीर, असे भक्त जन्मेन आ मेलेच मेरे सज्जनो। ईज कोनी। हरिचंद्रे सरीक राजा चाहे। करणे सरीको दानी दाता धरती मातो स्वर्गेरो सुख विहेरा। धरती माता स्वर्गेरो रूप विहेरा। विजय राठोड, रेवाळ हंडी, ए भाऊ सामुती झिलकरी जोडीन 101 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे सज्जनो, हरिश्चंद्र राजा सरीको राजा चाहे, करणे सरीको दानी दाता चाहे, ईज कोनी, अत्री सरीक ऋषि चाहे, अनुसया सरीकी पतिव्रता धरती मातो स्वर्गेरो रूप लिहेरा। धरती माता स्वर्गेरो रूप लिहेरा। अत्री सरीको ऋषि चाहे आणि अनुसया सरीकी पतिव्रता। तो तमारो धर्म छ पतिव्रता धर्म पालन करेरो। पति तमारो देव छ, ओन देवे समान मानेरो। पति भोजन कररो छ, आपणो मालक भोजन कररो छ, बाटी खातू खातू उष्टावळ मेल दिनो, थोडा घणो रेगो, तो तम ओर विठो खालेन चाहे। नियम छ। भगवानेर विठो जर भक्त खादो, तो भगवानेरो भक्ते पर प्रेम रच। संतेर विठो सेवक जर खादो, तो संतेरो सेवके प्रेम रच। गुरुरो विठो जर चेला खादो, तो चेला पर गुरुरो प्रेम रच। जू पत्नी मालकेर विठो जर खाती वे, तो मालकेरो पत्नी पर खूब प्रेम रच। करतानी आपणो स्वतःरो मालक देवे समान छ, अन ऊ जर कधी उष्टावळ मेल दिनो, बाटी खातू खातू, तो विठो तम खालेती जाओ, फेकणू कोनी। फक्त एक ध्यानेम रे दो, वो बाईन वो मालकेरो नखाणू केरो, जो रात दन डिले मारी उतरे देनी। रातही उतरे देनी अन दनही उतरे देनी। अन जर बाटी खाता खाता समजा भात भोना मेल दिनो, उष्टावळ मेल दिनो, तो वोरो उष्टावळ वठान भेशीन मुंडांग मेल दो, भेशीन खरा दो। ओ भेशीर विठो तम खालो, पण वसे बेवडार विठो मत खावजो। हैं? हा। हो, पति देव छ। पण अनुसया सरीकी पतिव्रता, अनुसया माता, जना अत्री ऋषी भारेती आयन पाणी मांगोन साळ कुटरी ती। साळ कुटतू कुटतू हाक पडते बराबर वोर हात उचेतो। उचेरो मुसळ उचत छोड दिनी अन भार चलेगी पाणी दे करता। भारती पाणी देन आयस ताणी वो मुसळ वतेर वतच, पतिव्रतार धर्म। एक शेजाणी बाई देखली, या मरी क लागो, ई बाई छ न मग काई बाई छे काई क लागो। उई देखली ती, अन कनाई मालकेन बाटी सदेती घाली कोनी। यूं ताट सरका दखो, घाल तार धकणेर माई। हा, काई गाळी माळी देदान बिचारो खावन सव पडी वेरी। ओन कराई सदेती बोली कोनी। आणि एवढी काई देखंडी रही। जनी एकदम ओर मालकेन, तू कला आज राणेम जो, 5 वाजता आयस, म साळ कुटू करी, म्हणून भारेती पाणी मांगेस। म तोन पाणी देऊ क लागो। ई के लाग मन कराई सदेती बाटी घालेनी, कराई सदेती बोलेनी, कराई हांगोळीन पाणी भेलेनी, मार माई अतरा वेला पडमेले छ। अन ई केरी जिक तू आज खेतेम जो, अन खेते माईती आते बरोबर भारती पियेन पाणी मांगेस, म तोन पाणी देऊ करतानी, अन कुणसो देव पावगो भाई ना? विचार करो माटी। पण अब हानू न करी तो क लागो जी मारिये मन। काई काई बाई मालकेन मारच बी। तमारे कोण मारती है? हो। पच अभी वागड़ा गोर के पर खेतेम गो, 5 वाजता आय। पची आंग आंग 5 वाजेरो टाइम साळ कुटेरो काम कररी। आणि भारती केलगो, फलाणी, म आवगो छू कला, पण पाणी द। अभी कुटरी ती साळ ओढी देखंडी रे नी। हानू मुसळ किदी ऊपर। आणि उचेर उचत छोड दिनी। छोडी। अब अनुसार मुसळ उच थांबगो। पण ये लागो मई छोडी चुकला मारो थांबच न उच देखी। उच मुसळ छोडून हेटेती ऊपर देखलो, जवाब पडो करी या बोकांडी पर। बंदे दात पाडान मेल दिनो। हा, वारे पतिव्रता। हा। आशे पतिव्रता छ काई काई। कारण पतिव्रता धर्म, पति तमारो देव छ। देखा, काई से जो गुदो पड गयो। तू काई होबर गुदो, मन डर लागू करस। हा, तू वोडी हिंडोन वोडी काई फर फर नाही तो हमने करमच। विठ्ठल चव्हाण दादा 51 रुपया, हरिभक्त परायण गोविंद महाराज 11 रुपया, विजय जाधव 11 रुपया, रामभाऊ जाधव 11 रुपया, आतम जाधव, येरे सामुती, काईच? नरेंद्र चव्हाण, घण दनेर बाद झिलेन बेटो करतानी वोन 21 रुपया सप्लिमेंट दरोज। वाह। हा, सोमा चव्हाण 21 रुपया, रेणुकाबाई गोविंद महाराज चव्हाण 11 रुपया, राजू चव्हाण येरे सामुती ढोलकी वादकेन 11 रुपया आणि राजू चव्हाण येरे सामुती 11 रुपयारो सप्लिमेंट आहे। धन्यवाद, धन्यवाद। तो करतानी पतिव्रतार धर्म पाळी चाहे, पतीर आज्ञार माई चाली चाहे। देखो, धरती प आत स्वर्ग छ न आतच नरक छ। स्वर्ग आत यूं छ, जो बेटा बापेर वात वलांडेनी। ये संस्कार घडे करताई पाचवीरो कार्यक्रम छ, बालबच्चा संस्कार आछे। जो बेटा बापेर वात वलांडेनी, जो पत्नी मालकेर आज्ञार भार चालेनी, जो भगवान धन दच ओर माई जो समाधान रच, वो मनक्यान ये घरेम स्वर्गेरो सुख लाभच न ओन स्वर्गवास कच। आत स्वर्ग छ। अन नरक ऊ छ, जो बेटा बापेर वातच मानेनी, जो पत्नी मालकेर आज्ञाम चालेनी, जो भगवान धन दच ओर माई मनक्या समाधान रहेनी, वो मनक्यान येच घरेम नरक मळच न ओन नरकवास कच। आत नरक न स्वर्ग आतच। आज विचार करो, पाचवीरो कार्यक्रम आवडा 25-25 हजार रुपया कोनी ज्यादा पैसा खर्च आये। ये गामे गामेती परिसर माईती भजना आमेले छे, काई सोपा छेनी कोनी काई। आज 50-50 हजार रुपयानी सा पाचवीरे कार्यक्रम खर्च किदे छ, म्हणजे बाळा कतरा भाग्यवान छ। हो। आपण का छा मेरे सज? तुका म्हणे माझी जन्म नाही रे अनिक, तुका म्हणे माझी भाक। येरे बादेम आपण जन्म मळे काई भरोसो छ काई? बस मळो हुयो समय आछे प्रकारेती बिताई चाहे। आणि भगवान परमात्मा आछे जे समजदार लोक रच, आपण जे बात कछ, ये बात आपण ध्यानेम रही चाहे। नाही तो ध्यानेम न रही तो बात काई जा, तुका म्हणे कळा, नाही त्याची अवकळा। तो जर न काई वात समजी, तो मनक्यार जीवनेर माई अवकळा वच। अवकळा कू वच? नवीन नवलेरी वेतडू, वाया वेगो, नवलेरी चलेगी माहेरेन। माहेरेन चलेगी तो 8-15 दन रेणू, 2 मिना दन वेगे, नवलेरी होटो आयेच नी। वेतडून लागो, ई काई भानगड वेगी करन आतुना विचार किदो, सवार जायच कला आपणे नवलेरी लेन। 50 किलोमीटर दूर सासरवाडी, पगेरो प्रवास, गाडी घोडा काई छेनी पेनार जमानेर माई। पगेती 4 वाजता निकळो माटी, 5 वाजता पुजगो सासरवाडीन। चलेगो जको चलेगो, नवलेरी देखली ती याडी कला, मार मालक आवगो कला मन लेन। लगे गडबड गडबड, 2 मिना दन वेगे, भांडाच काई करच काई नी, घबरारी। बकेट भरन पाणी मेल दिनी, हात पग धोल दो, बाज पलंग आदी नाक दिनी, जान बेसगो, चहा करना की चहा पी लिदो, पण ओन लागो, अभी परभाती 4 वाजता निकळो, ये दन निकळते बराबर। ई बाटी पाणी काई खादो कोनी, वाटेन कत खावलोच। भुकेती आकळारो, घरे लोक खेतेम जामेलेच। पण अभी काईतरी ब्रेकफास्ट दर्शको करत आणि खराणो को लागो। अब दर्शक 5 मिनिटेम कुणसो स्वयंपाक तयार वच। ओतरार माई पामणा करन वर दी चार एक सोबतण बी आवगी होत। शेरारीच पामणे घणो आछो छ, समजदार छ, हुशार छ, भोळो छ, दखायन आछो छ, सारी वात ओर। पछ क लागो, बाई क लागो, बाटी कना खादो छन कना नी क लागो। घरे लोक राणेम गेच, कना आव छन कना नी। विक्की चव्हाण, खुशी चव्हाण, वाह। ओनूर सामुती 101 रुपयारो सप्लिमेंट आहे, धन्यवाद। पछ ब्रेकफास्ट जल्दी में जल्दी स्वयंपाक कुणसो वे, पछ शेव काढी डबा माईती आणि शेव काढतानी क लाग 5 मिनिटेम शेव उकळ जावच, पाणी गरम वेगो किंवा घाल दिनी की 5 मिनिटेम सीज जावच। साखर नाक दिनी, शेव बणा नाकी। पछ ओन लागो शेवच काई खराव क लागो। शेव तयार वेस्तानी दर्शक आटो वसळ नाकीन पुरी तयार कर नाकी। एकलो तोच क लाग 25-25 पुरी तयार कर नाकू, जे खाय जको खाय। लगे तेल कलाईर माई नाक दिनी, गरम वेगो तेल, लगे पुरी तळे सुरुवात। सात आठ एक पुरी तयार वेगी। आणि दर्शक शेव नी सात आठ एक पुरी, बाई क लागो छोरी सोबतणी कच जो भन, वेतडू बेठो बैठक रूमेर माई, ये स्वयंपाक रूमेर माई स्वयंपाक कररी छ, ई बेठो जको ओनून दखारो, वो स्वयंपाक कररी जको येन दखारो। ले जातानी मेल दिने, वागडा खायन सुरुवात किदो तो खाणू तो सदेती खाणू नी। ओन लागो बारीक बारीक तो पुरी छ क लागो, एन कत तोडू करू क लागो आपण। साबितच पुरी उठाव न साबितच पुरी खावा। ऊपर दर्शक शेव मेल द, साबित पुरी खावा। अब नवलेरी देखली ती, नवलेरी लागी, या मरी क लाग, आबाला जासोच करतानी शेरारी तीन आबच भेंडेम गणती काढे वजी। अब एक तो हाकारण केतु आयनी, ए चंडाळ कमीत कमी दी टकडा तो करनी। हाकारण केतु आयनी सोबतणीन कळ जायनी। नवलेरी देखली ती, नवलेरी डील काटा रे, अब काई करून काई नी। येरो टप्पू चालरो, वठाय की मुंडेर माई, वठाय की मुंडेर माई, साबित पुरी। नवलेरी लागू, जर मार सामू देखो, तो एन खुना दिऊं, कळ जाय ना। अब हानू मनेम चिंतन करे तो वेतडू नवलेरी दोईरी नजरा नजर वेगी। नवलेरी एक आंगळी उच कीदी न हानू कीदी। ए बोग्या, कमीत कमी दी टकडा तो करन खोनी, साबितच गळरोची। अब एन कळ जायची आणि हानू करते बरोबर एक पुरी दी टकडा। येर ध्यानेम कोनी आई काई कच, मार नवलेरी केरी एक एक कोनी दी दी खपका केरीच लागो। हो। मार नवलेरी काई केरी, एक एक कोनी दी दी खो केरी। पछ आंगाडी एक एक खारो तो पछ एक एक दी मेल अन दी दी खावा, अब दी दी मुंडेम जावच काई? आंगाडी एकच साबित खारो तो वेला वेरे। नवलेरी देखली ती दी पुरी मुंडेम घालतू। अन नवलेरी याडी मरी कला, अब तो काई करोची जगलो। आंगाडी तो एक एक खारो तो अब दी दी खारो करन माथेर हात मारी। ई वाघडा देखली तो। अर कलागो, ई देवेरो प्रसाद छ, हानू खायेन जमेनी कलागो। आंगाडी धोकणू लागच कलागो न पछ धकेणू लागच कलागो। पछ दी दी वठाय लागो न माथेन लगा न पछ मुंडेम घाल। हा। हानू समाजेर दिशा बिगडरीच गोविंद महाराज आपणे। हो, समाजेर समझेम आवच एक अन आपणे समझेम आवच एक। कतराक समझा समझान किया, केरी समझेर माई आयेनी। जेरे बदलेर माई एकनाथ बागरू चव्हाण, बेबीबाई एकनाथ चव्हाण, पती पत्नी सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। हा? हा। ई बोलेर छ काई? तमार फरमाईशेनुसार काई हरकत कोनी। हो। हो काय? भजन। अच्छा, अच्छा। ई काई? ठीक छ, ठीक छ। ई भजन बोलेर छ नी? हा, ठीक छ, ठीक छ। तो वोरे करता सत्संगे माई जाणू लागच, आछे विचार प्राप्त करणू लागच। जना मनख्यान कळच आपणो जीवन काई छ जको, नी तो काई छेनी। रात में पिया तो दिन में उतर गई, दिन में पिया तो रात में उतर गई। साधु संतों की प्यालियां पी ले, तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी। तो सत्संगेर माई जाते रही चाय आणि राम नामेरो पेला प्राशन करते रही चाय। करतानी माता भगिनी सामुती फरमाईश की महाराज भजन बोल। कतराक बोल्या, बोल बोलन खदरगो म। हा, बेटा पण शैतान, तम सांभाळ मेले यो मार कॅसेट। हो, पछ बोल, म कती कती कूचू। अब नवीन नवीन भजन चालरो तो। बाई हो, जेर मालक दारू पीतो विये, तो मार कन औषधी छ, बन काई? आणि जेन लागे जको ले लेरो। म भजन बी करू छू ना, औषधी बी दूचू। हो, पण तम क्यो मारा तू पिसालीच काई, म पिसालो नी, फुकट दे जाऊ छू। पण वो औषधी जेरो मालक पीतो विये बाईन वोर हातेती देणू लागत, दुसरे हातेती चालेनी। एक तो बालबच्चार हातेती चालच, नाही तर पण स्वतः तांडरीर हातेती चालच। दुसरे हातेती चालेनी। अब वोनूर केणू छू भजन बोल करतानी। हो। पण लाईने पाव जाय बोलू छू म। तो मनुष्य जन्मेर प्रक्रिया कूचू तमनेन म। सारी बीज पाणी कनेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। वा वा। सारी बीज पाणी कनेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कतेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कनेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। ए, सारी बीज पाणी कनेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कनेती मरामा। पाणी बीज लाई कतेती। आहो, सब बीज पानी का और पानी बीज काय का। सारी बियाणो पाणी कनती तयार वच। झाड, पहाड, वृक्ष, वेली, सब बीज। ये धरती पर जो काई निर्माण वेतु ये, ई पाणी कनेती तयार वच। हो। पण सब बीज पानी का और पानी बीज काय का? से बीज पाणी कनती तयार वच, पण पाणीर बीजवाईच कत छ ई केनी मालम छेनी। पाणीर बियाणो। हो। पच मालताबाई विठ्ठल चव्हाण, दादा दादी, 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। पच सब बीज पानी का और पानी बीज काय का? सारी बीज पाणी कनेती ए मर्यामा, पाणी बीज लाई कतेती। जना, जना कोनी काई वेतो तो कती। बोल, बोल। चांदा सूर्या कोनी वेती ती धरती। वा, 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 वा। निराकारी आकार कतेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कदेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। निराकारेन आकारे म लाई। बोल बोला। ओरे कनेती बादल बनाई। वा, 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 वा। ए वायुरो उगम वतेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कदेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। आहो, जना कती काई वेतो तो कोनी, चांदा सूर्या कोनी वेती ती धरती। पण निराकारेन आकारेम कु लाई? पण निराकार भगवान परमात्मा आकारेम कु आयो? पण निराकारेन आकारेम लाई, ओरे कनेती बादल बनाई, अन बादले कनेती वायुरो उगम, वायु म्हणजे हवारो उगम हुयो। वोतेती वायु कनेती तू तेज बनाई। वा, वा। तेजे कनेती जल बरसाई। जना धरती बणी वतेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कदेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। आहो। पच बादले कनेती वायु बणो, वायु कनेती तेज बणो, अन तेजे कनेती पृथ्वी बणी पृथ्वी, अन पृथ्वी कनेती धरती माता तो पौधा वटाई। वना वना वृक्ष थाट थटाई। हे अन्न बनाई वतेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। पाणी बीज पाणी कदेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। आहो, पच पृथ्वी बणी, पृथ्वी कनेती धरती माता तो बोजा वठाई, वाना वाना वृक्ष थाट थटाई। अन ओ धरती मातार गोदेर माई अन्न तयार हुयो। अन ओ अन्ने कनेती शुक्र ऋतु बणो अन्ने कनेती। वतेती जीवा जीवेर उत्पत्ति। आसो उगम तारे कनेती हे माता। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कदेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। आहो, शुक्र ऋतु। पछ अन्ने कनेती शुक्र ऋतु बणो अन वतेती जीव जीवेर उत्पत्ति हुई। आशे प्रकारे करन दास मदनाई भजन बोलो। कोई केनी मत भरमे म तोलो। पच सारी बीज तारे कनेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। सारी बीज पाणी कदेती ए मा रामा। पाणी बीज लाई कतेती। आहा। पच करन केच, दास मदन ई भजन बोलो, कोई केनी मत भरमे म तोलो। पच सारी बीज तारे कनेती ए मा रामा। ए धरती मातार गोदेर माई आपण जन्म लिदे छा मेरे सज्जनो। सब बीज पानी का और पानी बीज काय का? हाँ, सब बीज पानी का और पानी बीज काय का? देखो धरती रो रूप, नाचो गाओ प्यारे खूब। ये तो सावनिया सुहाना, बरसे सोना रे मोती सोना, प्रभु तेरे नूर का टपके पसीना। भगवान परमात्मा निराकार आकारेम लायो, नी आवडा ब्रह्मांड रचमेलोच मेरे सज्जनो। अन जेरे माई आपणेन जन्मेन घालोच, पण आपणे संस्कार कसे चाहे, एरे करता भजन, एरे करता पूजन छ। नी तो एके ठिकाणी केमेलेच, याडी नागिन जेरो बाप छ बोका। कना तरी दिये तोन धोका र। याडी नागिन जेरो बाप छ बोका। कना तरी दिये तोन धोका र। याडी नागिन। जेरो बाप छ बोका, पण कना तरी दिये तो।